जितेंद्र जीतू सब ई वीडियो देखे वाला भैया लोग के हम प्रणाम करे तानी। सबसे हमारा निवेदन भाई, कोरोना महामारी में आज देश के हालात देख के, स्थिति देख के दिल में बड़ा दुख में बड़ा कष्ट भाई भैया। और सबसे हमारा निवेदन बा कि रवा से जहाँ रही तहाँ आपन सुरक्षा स्वयं करें। देश के स्थिति देख के वो हम गीत रवा सब के बीच में गावे जाता नहीं। अगर गीत रवा सबके अच्छा लगी तो गीत के वीडियो के रवा सब ज्यादा से ज्यादा शेयर करब, लाइक करब। हमारे चैनल जितेंद्र जीतू इंटरटेनमेंट के रवा सब सब्सक्राइब करब। गीत के जे भी यूट्यूब पर देखत हुई एगो हमार फेसबुक चैनल भी बा जितेंद्र जीतू ऑफिशियल, की फेसबुक पेज के भी से फॉलो करो। परवरदिगार मालिक भगवान से एगो हमार उलाहना बा, हे प्रभु, हे दुनिया के विधाता, हे मालिक, रुआ कहाँ बानी? है देश के हालात करवा देखा तनी कि ना कैसे प्रभु, ये दुनिया का मालिक, आज देश में हाहाकार मचल बा। ये वैसा नहीं कोरोना महामारी आ गई कि आज देश के लोग त्राहिमाम कर रहा बा। कैसे कैसन फाइला कोरोना महामारी दुनिया भइल बेहाल। ये हर चीज सब ही बचावी सब ही बचावे जान वतन में रहेगा भइल भगवान, वतन में भइल भगवान। एगो अंतिम में भगवान से उलाहना बा, हे प्रभु, हे दुनिया के मालिक, कुछ यापे के करे के परी। विज्ञान भले ही हमनी के देश के अपने ऊपर गुमान कैले रहल कि हम हई कर दे भौ कर दे। चांद पर घर बनावे के सपना रहल विज्ञान के,
लेकिन एगो ऐसा किरौना आ गई, ऐसा बीमारी आ गई कि जब देश के विज्ञान से ही बीमारी दूर नहीं हो तो ना ये प्रभु अब आप ही कुछ करे के पड़ी। आदमी सोचले ना रहे कि ऐसा भी हालात आई कि अपने आदमी से दूरी बनाकर रहे के पड़ता है। कैसन समय आ गई प्रभु। कैसे अरे अपने खासी अपने खासे दूरी बनावे, अपने खासे दूरी बनावे। अरे अपने से दूरी बनावे। अब कैसा भी समय के प्रहार हे प्रभु जी, रात दिन जरीला सब हिंदुस्तान कैसन स्थिति आ गई बा। हमन के हिंदुस्तान के जितना शमशान घाट बा, जोना घाट पे दिन भर में 2-4 गो लाश जात रहल घाट में, आज सैकड़ों लाश जाता है प्रभु। कहीं कहीं तैसन हालात आ गई बा, कुछ ऐसन शमशान घाट बा जहाँ के चीता कलहर को वो कमे नहीं खे हो। हे प्रभु कुछ करी प्रभु। रात दिन जलला समू, रात दिन जलला समू, सालू वतनी में रहेगा भैली भगवा, वतन में रहेगा भैली भगवा। खतरा में सबूर करी जान वतन में, खतरा में सबूर जान वतनी में रहेगा भैली भगवा, वतन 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 में। अरे का भैली भगवान हो। अगर हमारा वीडियो अच्छा लागल हो भैया, सबसे निवेदन भाई वीडियो को से ज्यादा शेयर करब और चैनल के सब्सक्राइब कर से मत भुलाए। सबसे हमारी यह निवेदन बा।